पीछे रहुआ देख सकतनी कि कर्मयोगी गुरुवर घनश्याम शुक्ला जी के याद में यहाँ पर ई कैंडल मार्च के आयोजन कल गेल बा। ई कैंडल मार्च आज 31 दिसंबर 2021 के निकालल गेल बा। आज दिन में पंजवार गांव में और पंजवार के अगल बगल में वृक्षारोपण के आयोजन रहा। वृक्षारोपण कल गेल गुरु जी के नाम पर और ओकरा बाद इस शाम में कैंडल मार्च वहाँ के निवास स्थान और जौन उस्ताद बिस्मिल्लाह खा संगीत महाविद्यालय बा, जौन लाइब्रेरी बा, वजह से ई कैंडल मार्च निकलल है और ये पूरा गांव के भ्रमण करते हुए प्रभा प्रकाश डिग्री कॉलेज पर जाई। BA, BCom, BSc और MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्ड असाइनमेंट और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV कॉलेज गेट के सामने, सिवान। और रुआ जानत तनी कि घनश्याम शुक्ल जी जौन की सिवान के दक्षिणांचल के गांधी के नाम से जानल जानी, कर्मयोगी गुरुवर घनश्याम शुक्ल जी के निधन विगत दिन भई रहल और आज से वहाँ के श्रद्धांजलि देवे के कार्यक्रम बा जौन की शुरू भइल बा। आज सबसे पहले वृक्षारोपण भइल और ओकरा बाद शाम में कैंडल मार्च निकलल बा और कल फिर दिन में रास्ता के साफ सफाई बटे। ओकरा बाद जौन मैरी कॉम स्पोर्ट्स अकेडमी बटे ओजा खेल के आयोजन हुई, बच्ची खेलिहस और ओकरा बाद परसों यानी कि 2 जनवरी के भी कार्यक्रम के आयोजन बटे, जहाँ पर श्रद्धांजलि सभा दिन भर चली और ये कार्यक्रम दिन भर चली। देखी कि तरीका से गांव के लोग और वहाँ के जे चाहे वाला लोग बा हाथ में कैंडल लेके और शांति प्रिय तरीका से अपन कैंडल मार्च लेके निकलल बा। थोड़ा सा हम जाने के कोशिश करें, कुछ लोग बा जिकरा से हम बातचीत करे के कोशिश करें कि गुरुवर के बारे में वहाँ के का कहे के चाहतनी। आज कैंडल मार्च के आयोजन कल गेल है एकदम शांति प्रिय तरीका से। दिन में वृक्षारोपण भी भइल जैसे पता चलता। का कहे के चाहम गुरु जी के बारे में? गुरु जी जौना आदर्श पर चलत रहने, जौन वहाँ के सपना रहे, हमनी के नौजवान लोग, एक गांव के लोग गुरु जी के सपना के साकार करे खातिर हमनी का लागल बने जाए कि गुरु जी के जौन सपना रहे वो अधूरा ना रह पाओ। वो गुरु जी के सपना हमने के साकार करी जा ताकि गुरु जी के आत्मा के शांति मिलो। जौन वहाँ के कार्य अधूरा छोड़ गई बनी, हमने के विशेष रूप से प्रयास करतन जा कि वो सारा कार्य हमने का नौजवान लोग के, एक गांव के लोग के सहयोग से, जवार के सहयोग से सारा कार्य के हमने का पूरा करी जा और हमेशा हमने का गुरु जी के सपना के साकार करे के प्रयत्नशील रहें जा, प्रयास करत रहे जा और गुरु जी के जितना भी अधूरा सपना बा वो सब लोग के यह चाह बा कि गुरु जी के सपना अधूरा ना रही। गुरु जी ना रहने लेकिन वहाँ के आत्मा जहाँ बसल बा, जौना काम में वहाँ के आत्मा विलीन भइल बा, वो काम के हमने का तहे दिल से पूरा करब जा। ई जौन कैंडल मार्च निकलल बा ई कहाँ कहाँ घूमी और कैसे एक रोड मैप? जी, एक कैंडल मार्च जौन निकलल बा पुस्तकालय भवन पंजवार से होते हुए, बिस्मिल्लाह खां संगीत महाविद्यालय से होते हुए, ये गांव के बाज़ार से होते हुए, दक्षिण टोला से होते हुए, पूरा फिर पूरब टोला स्कूल से होते हुए, पूरा गांव में एगो संदेश के रूप में कि गुरु जी के जौन आदर्श रहे वो आदर्श के पूरा करे खातिर हमने का एक काम में लागल बन जा और शांतिपूर्ण ढंग से एक कैंडल मार्च एजा से लेते हुए हमने के गुरु जी के जौन डिग्री कॉलेज जौन कर्मभूमि बा ओजा समापन हुई। बिल्कुल। कर्म योगी घनश्याम शुक्ल जी के कर्मभूमि जौन बा प्रभा प्रकाश डिग्री कॉलेज, वहाँ पर ई जौन बा कैंडल मार्च जाके समाप्त हो जाई। चूँकि वहाँ पर ही वहाँ के अंतिम संस्कार भी रहे और वह सब जानतनी कि अंतिम संस्कार गुरु जी के प्रभा प्रकाश डिग्री कॉलेज पर ही ओकरा प्रांगण में ही भई रहे। तो ओजा ही जौन वहाँ के बाद में प्रतिमा स्थापित करे के भी शायद प्लान बा, चूँकि वहाँ बनावल जा रहा बा, ओकर फाउंडेशन तैयार हो रहा बा, तो ओजा जाके ही ख़त्म हो जाए। तो कैंडल मार्च निकलल बा और रुआ साफ देख रहा बानी। मैच बॉक्स लगातार गुरु जी के बारे में जो भी मिलता और तमाम खबर हुआ लगातार देखत रही मैच बॉक्स।